ಅಲ್ಲ ಲತ್ಯ ಆತ ಲತ್ತಿವು ಪತ್ತನ ಬಲ ಆಲಮಲ್ಲಾಲಿ ನನ್ನ ಪಕ್ಕಿಲು मुझे मना कले आस्तीन जाते शास्त्र लेखा नहीं तुम शस्त्र तुम पक्के रखो मुन्ना भाई तुम पक्किलो लोका नाचो छे आजी फूल मौसम रे नी हो छ तू एते टेंशन रे छतरु माइलु आखी ठार दिलटा हला मो छिन्छ तर अगला प्रकार लुक तुर देखु देखु हेला हैंगओवर सरी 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 संग बाजी गला रे एते खुशी रे बारतली बरजत्री नची बोली निमन मत छडु नंदी कोन मत करे घुबु अरे कौन होला मत बरे कार बसले देह बुले की बनती लगे बेले बेले कार भितरे बनती जे मु कोन करबी मते बाहर छड नले मु तुम पर बनती कर देबी ओ जा बाहर के बात कर गया झियो तुलो चोखा बुआ खियो मार्का हसरु ढालु चुहानी तिरछी चाहनी आउ तू देनी चढ़की जाए जवानी अरे क्या अरे तो समस्त मना करछुंती कार ओलेबन बोली तू आंटी बाना करे पळे आसु नाचो हां चल कार बस